पूजन विधि के बरसबीर पास्का काल के तीसरा एतवार, अप्रैल महीना के 18 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल, अध्याय 24, वचन संख्या 35 से 48। तब एम्माउस के यात्री मन हो बताल कि डहर में का का हो रहे और कैसन उमान यीशु के रोटी तोड़े बेरा चिल्लाए। उमान ये सब घटना मन के बारे गोठ बात करते रहे कि यीशु उमानक माचे आई के ठाड़ होलाए। उमन के कहलाए, तोहरे के शांति मिलोक। मगर उमन अचरज और डरे, ये सोचत रहे कि उमन कोनो भूत के देखा था। यीशु उमन के कहलाए, तोहरे मन का लगिन घबरा था, तोहर मन में का लगिन संदेह हुआ थे। मोर हाथ गोड़ मन के देखा, मोय है कौन, मोके चुई के देख लेवा। भूत के मोर नियर हाड़ मांस नहीं होवे। वो ये कही के उमन के अपन हाथ और गोड़ मन के दिखा लाए। इकरो में जेखन चेला मन के खुश के जोरे विश्वास नहीं होत रहे और उमन अचरज से कौवाई रहाए, तो यीशु कहलाए, का यहाँ तो हटिन कोनो खाए का है? वो मन यीशु के भुंजाल मछली और गोटे टुकड़ा दिलाए, वो के लेग लाए और वो मन आउग में खा लाए। ताले वो मन के कहलाए, मोय तोहर संगे रहे समय तोहरे मन के कही रहो कि मूसा के नियम में और नबी मन के पुस्तक में और भजन में मोर बारे जे कोनो लिखा है से सब पूरा हो क्या है। ताले वो मन के मान के खोल दिलाए कि उमन धर्म पुस्तक के मरम के बुझोक और वो मन के कहलाए, इसने है लिखा है कि ख्रीस्त दुख उठाबाई, तीसरा दिन मरल में से जीव उठबाई और ओकर नाम से जेरूसलेम से शुरू कर के सब चैत के पाप क्षमा लगे पछतावा के उपदेश देवल जाई। तोरे ये बात मन के गवाह है का यह प्रभु का सुसमाचार है, ख्रीस्त की जाए। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जी उठाल यीशु हमार मन के आँख खोल देवेन, जकर से हमरे ये सच्चाई के बुझे परिल की ईश्वर के मुक्ति योजना और धर्म पुस्तक के गवाही अनुसार खाली दुख उठाए और क्रूस बलिदान द्वारा है महिमा पावेक परिल। संक्षिप्त रूप में छोटका आकार में खाबो होले महिमा पावेक लगिन क्रूस उठाए दरकार है, ये है के धर्म पुस्तक के मरम। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ अनुसार जी उठाल यीशु चेला मन के दर्शन दे के कहलाए, तोहरे के शांति मिलोक। 24 अध्याय वचन संख्या 36। साधारणता शांति कहले हमरे बुझिल कोनो झगड़ा झट्टी लड़ाई और नी करे और अनबन में नहीं रहे। मगर बाइबल के अनुसार शांति कहले ईश्वर के आशीष कृपा से भरल रहे, एक दूसरा संगे अच्छा संबंध जोड़े, ईश्वर के छत्र छाया में और उकर जिमा में सुरक्षित रहे बुझायल, ईश्वर के जिमा में सुरक्षित रहे बुझायल। आज के पाठ काहिल की जी उठल प्रभु के देख के चेला मन डर से भर के ये सोचत रहा कि वो मन कोनो भूत के देखा था। अध्याय 24 वचन संख्या 37। जब हमरे अपन सो असुरक्षा जैसन की यखन के कोरोना महामारी के डर भाई और जीवन के सस्ता डर भाई और अगबकी के प्रभु के समर्पण करील और डर भाई और अगबकी द्वारा चलाल जाए के बदले प्रभु द्वारा चलाल जाए, तब उकर शांति के अनुभव करील। हमर जीवन प्रभु के हाथ में सुरक्षित आए, ये है कि हमार आंतरिक और आत्मिक सुरक्षा, हमार बाहरी सुरक्षा जैसन कि दूरा ताला, ग्रिल गेट, दरवान और चबरा कुकुर रखे हमरे के अंतिम सुरक्षा देवेल की हमरे शांति देवैया जीवित प्रभु के शांति के जब जब प्रचार करिल, चाहे जब जब शांति के दूत बनिल, तब तब जी उठल प्रभु लगिल गवाही देविल। हमरे अपने के पूछा, गांव घर में का हमरे शांति के प्रचारक बन के शांति के दूत लेके काम करिल की अशांति, अनमेल, फूट और अनबन सिजैया भूत लेके काम करिल? कई बेर अशांति के जगह में शांति करे हमरे मन चेष्टा कर ली। दूसरा बात, आज के पाठ में लिखल अनुसार यीशु जे लेके धर्म पुस्तक के मारम के बुझे लगिन चेला मन के मान के खोल दिलाए से लेके आई हो हमार मन के खोलें। वो हमरे के दुख संकट के अर्थ बुझे और वो क्रो में ईश्वर के योजना के देखे और उनके ग्रहण करे के लिए विशेष लूर बुद्धि और सवन शक्ति देवें। वो हमरे के आश्वासन देवें कि अंधार रात बिताल पाचे बेर उगबे करी और इंजोत होबे करी। अंधार रात बिताल पाचे बेर उगबे करी और इंजोत होबे करी, दिन होबे करी। जब हमरे अपन बीतल जीवन के दुख के घटना मन के बारे सोचिल तब बहुत खराब लगे लेकिन बेर सोचते सोचते, मगर जब विश्वास के नजर से वो दुखद घटना मन के उलट के देखिल तब का हमरे काहे पड़ी कि मोर लगिन ये सोच दरकार है रहे। जेनियर जी उठा यीशु चेला मन के मान के जीवन के रहस्य मन के बुझेक लगिन खोल दिलाइन, वह नियर हमार आज हमार मन के खोल के जीवन के मरम के जीवन के रहस्य के विश्वास के नजर से देखे और बुझे लगिन इंजोद देवे। तब हमरे कहे पर ये दुखद और व्यथा के घटना मन से मैं बहुत कुछ सीखे पाई रहूँ। इकर चलते मोर विश्वास मजबूत होला और मैं धीरज, नम्रता, दया भाव, उदारता इत्यादि के गुण मन के अपनाए पर लो। अगर ये सब नहीं होता बोले मैं आज विश्वास में इतना मजबूत नहीं होतो और दूसरा मन के दुख का के से के बुझे नहीं पड़तो। मैं अगर मोर जीवन के बारे में कहबो जेकर मैं 2 बरस के रहो मोर आबा नुकसान होलाइन और हमरे 10 जन भाई बहिना ही हमार सबकर भार मोर आयो के खांद उपरे गिरलाक से कारण हमार लगिन बहुत दुख खेर बात रहे, कारण कि इतना इतना चौवा मन के मोर आयो देखभाल करे नहीं परत रहे और कहत रहे का लगिन परमेश्वर हमार लगिन ऐसा करला। मगर आइज इतना बरस के पाछे मोय विश्वास के नजर से मोर जीवन के घटना के उलट के देखो तब मालूम पड़े कि मोर लगिन ये दरकार है रहे। मोर आबा के परमेश्वर उठाई के लेगलाए ये लगिन कि मोर आयो कहल कि मोर आबा अगर रहता कोले मोके फादर बने के लगिन नहीं बेचता। मोर आबा के नुकसान होवल पाछे मोर आयो मोके फादर बने के लगिन उत्साहित करला। सेकर चलते मोय यहाँ आवे परलो एक मिशनरी बहन के नी होले नी आई रहतो। एखन पुरोहित बने के चलते मोय कितना ना कितना बात सीखे जाने पर लो, कितना ना कितना सुविधा मन के पावे पर लो और रौरी मन के प्यार और रौरी मन के सेवा मोय बहुत बहुत पावे पर लो। सेकर लगिन मोय कहे परो ये घटना दुखद घटना मोर लगिन दरकार है रहे। आज के सुसमाचार पाठ द्वारा यीशु सिखाइन कि जे आदमी ईश्वर के काम करेल ओकर डहर में हिठेल और ओकर सच्चाई लगिन खड़ा होवे ओके अपमान, हंसी निंदा, तिरस्कार और दुख तकलीफ के सहायक बढ़े जे लेके यीशु अपने खुद सहलाएं और इकर द्वारा है महिमा पालाएं। अपन और दूसरा मन के परिवर्तन और सुधार लगिन ये सब हालत मन के सामना करे ये एकदम दरकार है। जब हमरे अंधार के डहर हिटिल तब बुझे नहीं परिल कि जीवन के क्रूस और दुख ईश्वर के प्रेम और योजना के चिन्ह है के ईश्वर इस घटना द्वारा कुछ ना कुछ भलाई और सुधार अनेक खोजे। मगर जब कभी ऐसा हालत के सामना करेल तब गोटेक सवाल सो कन हमार मन में गुंजरेल, मोर ऊपरे ये विपैत का लगी, मोय का दोष का गलती कई रहो, मोय ईश्वर लगे इतना बेस काम करो होले हो वो मके का लगी छोड़ दे आए। उस समय में ईश्वर जे कोनो करें आखिर में हमार भलाई लगिन है करें, हमार भलाई लगिन है करें कही के बुझे बड़ा मुश्किल लगे। उसन परिस्थिति के ग्रहण करे लगिन गाढ़ विश्वास, गहरा विश्वास के मनोभाव दरकार आहे। यीशु आज के सुसमाचार में जेले के चेला मन के कही रहा है, आज हमरे मन के वह कहें कि बाइबल में मूसा नबी के नियम शास्त्र और दूसरा नबी मन और स्तोत्र ग्रंथ में लिखा सब लेख मन के सार कथा यह है कि हमार और दूसरा मन के चाहे दुनिया के मुक्ति लगे मसीह लेके हमरे के हम दुख उठाए, त्याग करे, बलिदान करे दरकार है आए। नमूना लगे एक आबा के यीशु कहेंगे परिवार में सुख शांति और मेल मिलाप देखे के लगे, ठीक समय में घर घुरे और छुआ पुता मन संगे बैठ के भला बुरा गोठियाए और मन लगे समय दे दरकार है आहे। दूसरा डहर नखे सुख शांति के परिवार में सुख शांति मेल मिलाप के दूसरा उपाय नखे। एक आयो के आई जो प्रभु कहें कि छुआ मन के आदमी बनाए के लगे मन में त्याग सेवा बांटा बांटी होवे, पछतावा करे अपन गलती लगे, मान फिरा और क्षमा के गुण बुने का है, बुने दरकार है और नीम बुन ले सब रकम के गड़बड़ होवे पारेल। आइज जवान जवानी मन के प्रभु कहें कि अगर समाज सुधार के मतलब आए होले जवान छोड़ा मन के सोचे चाहिए निशा पान से दूर रहे लगिन, पिए के मौका और पिए लगिन संग साथी मन के दबाव से पार करे दरकार यहाँ है। दूसरा रास्ता है ना के हर एक जवान बहन के सोचे का है निशा पान के सीधा प्रसारण परिवार में और समाज में रोके का है वाले निशा पान के व्यवहार परिवार में यथाशक्ति कमती करके आए, दूसरा उपाय ना के। छुआ मन के भी सोचे का है आगा वो मन अपन लक्ष्य स्थान तक पहुंचे खोजे होले कठिन मेहनत करके आए, दूसरा डहर ये नखे का ये लेखे हमरे सोचिल की कोनो त्याग नहीं करके आरामदायक जीवन जिए खोजिल की बलिदान बिना कोनो सुधार उन्नति होए पारी की। आज के सुसमाचार अनुसार यीशु के जीव उठान के फल से हमरे मन फिराव और पाप क्षमा के वरदान पाही, कारण कि यीशु अपन जीव उठान से पाप और शैतान ऊपर जितलाए। जीव उठान यीशु जेनियर चेला मन के संदेश के सब जाइत के सुनाए के प्रेरित काम स्वयं दे रहा है। आई वह लेके हमरे के हो स्वयं देवे। अध्याय 24 वचन संख्या 47 से 48 अनुसार आज देवल पाठ अनुसार जी उठान यीशु द्वारा सौंपाल मिशन काम ये है कि पछतावा और मन फिराव करके पाप क्षमा के वरदान पावे और दूसरा मन के हो ये डहर के सिखाए। हमरे जब जब आदमी मन के अनेक डहर से सच्चाई के डहर बटे ले गिल तब तब जी उठा यीशु लगी गवाही देवे, कारण कि ईश्वर के प्रेम के बेस लेके अनुभव करे आहे होले पाप और बुराई के छोड़े दरकार हैं आहे। मानवा समाज में मेल मिलाप होए चाहिए होले पूर्णा पूर्णा दोष मन के माफ करके आए, दूसरा उपाय ना के। अगर हमरे खुद अनमेल अनबन और फूट के खराब नमूना देवा थी होले जी उठा यीशु के गवाह कैसन बने पारा। चेला मन नियर हमार मन में हो कई नोटू डर और संदेह रहे, हमरे संदेह करील कि हमार सब काम सफल होगी कि नहीं, हमार मतलब और योजना पूरा होगी कि नहीं। एखन कोरोना महामारी के दूसरा लहर पहला वाला से भी ज्यादा भयंकर रूप धर के और ज्यादा तेज से फैला थे का लगी ईसन हुआ थे और ये कैसन गुजराला और कितना दिन तक मनवा मन के ये कोरोना वायरस डरवाते रही और सताते रही। ये खतरनाक बीमार से इतना इतना आदमी मन के दुख सहायक और मोरेक देवैया ईश्वर अहां की न खाए हाय हृदया। ये है के हमार संदेह चेला मन लिखे मागर जीवित प्रभु हमरे के ईसन रकम के डर और संदेह से आज मुक्ति देवे खोजें और कहें तोहरे मन का लगिन घबरा था, तोहर मन में का लगिन संदेह हुआ थे, का एखनो तक तोहर विश्वास मजबूत नहीं हुई है। फिर प्रभु हमरे मन के न्योता देवें और कहें। मोके चुई के देख लेवा। अपन मधुर वचन से और पवित्र परम प्रसाद संस्कार के जरिए प्रभु हमार दिल के छुए। का हमरे अविश्वासी मन लेखे जीवन के दुखद घटना बेरा डराइल की मानो जी उठल यीशु हमार संगे न खाई। जब हमरे जी उठल यीशु के दिलासा के वचन सुनिल और परम प्रसाद में ओकर उपस्थिति के विश्वास करिल, तब हमरे ओकर से शांति और अपन घबराहट से मुक्ति पाविल। आज जी उठल यीशु हमरे के बेकार बेकार डर और संदेह से मुक्ति देवे खोजे। का हमरे ओकर मुक्ति और शांति के वरदान ग्रहण करे के लिए हमार दिल के मंदिर खुला रखी। बिनती, हे जी उठल प्रभु यीशु, मौके साहस और बल देव की मौय परिवर्तन और जीवन सुधार, पाप क्षमा और मेल मिलाप, शांति और भाईचारा के गवाही माने पारबों। मोर दिल के चुई के मौके चंगा करूँ जेकर से मौय टूटाल बगड़ाल दुनिया के चंगा करे पारबों। आमेन।